सुखन वारनि जी हिन महफ़िल खे अॻिते वधाईंदे हाणे आऊं जंहिं सुखन वार खे दावत ॾींदुसि उनजो इहो शेर आहे त जीअं फ़न ठहियो आहे जीअं फ़न ठहियो आहे फ़नकार ठहियो हूंदो जीअं फ़न ठहियो आहे फ़नकार ठहियो हूंदो हुन साण ॻंढियल हुनजो किरदारु ठहियो हूंदो। माशूक़ अली जंजी खे गुज़ारिश थी करे त अचे ऐं पंहिंजो कलाम पेश करे। माशूक़ अली जंजी। पाए कान कमान में मियाँ मार ममू, पाए कान कमान में मियाँ मार ममू, मुँह में आई तूं मता तुंहिंजो ई तोखे लॻे। जनाब सदर जी इजाज़त सां पंहिंजो गज़ल आहे। मिज़ाजनि जी मूमल जे माण्हू छॾींदी, मिज़ाजनि जी मूमल जे माण्हू छॾींदी, हयाती पोइ कहिड़ो पई राणो छॾींदी। मिज़ाजनि जी मूमल जे माण्हू छॾींदी, हयाती पोइ कहिड़ो पई राणो छॾींदी। मिटीअ जे ई माण्हुनि पे तारूं उमाणियूं, मिटीअ जे ई माण्हुनि पे तारूं उमाणियूं, वही कंहिंजी हाणे वराणो छॾींदी। मिटीअ जे ई माण्हुनि पे तारूं उमाणियूं, वही कंहिंजी हाणे वराणो छॾींदी। फलक ते ई फलकियात तुंहिंजी हले थी, फलक ते ई फलकियात तुंहिंजी हले थी, जिते तुंहिंजी अखा ठिकाणो छॾींदी। फलक ते ई फलकियात तुंहिंजी हले थी, जिते तुंहिंजी अखा ठिकाणो छॾींदी। असीं तुंहिंजे जीवन जा रोलाक माण्हू, असीं तुंहिंजे जीवन जा रोलाक माण्हू, इहो अर्ज़ हसरत ता निमाणो छॾींदी। वरी तुंहिंजे वारनि में वासी करे, वरी तुंहिंजे वारनि में वासी करे, दुनिया पंहिंजे ज़र जो पुछाणो छॾींदी। वरी तुंहिंजे वारनि में वासी करे, दुनिया पंहिंजे ज़र जो पुछाणो छॾींदी। उदासियुनि जे शाहनि जा सिर पे कटाणा, उदासियुनि जे शाहनि जा सिर पे कटाणा, खटण जी राणी विछाणो छॾींदी। उदासियुनि जे शाहनि जा सिर पे कटाणा, खटण जी राणी विछाणो छॾींदी। अवां तार तरंदे पे मेहार माणिया, अवां तार तरंदे पे मेहार माणिया, नसीबनि जी सुहिणी न दाणो छॾींदी। नसीबनि जी सुहिणी न दाणो। ॿियो गज़ल आहे। जीअं फ़न ठहियो आहे फ़नकार ठहियो हूंदो, जीअं फ़न ठहियो आहे फ़नकार ठहियो हूंदो, हुन साण ॻंढियल हुनजो किरदारु ठहियो हूंदो। जीअं फ़न ठहियो आहे फ़नकार ठहियो हूंदो, हुन साण ॻंढियल हुनजो किरदारु ठहियो हूंदो। सभु कंहिं त रखियो हूंदो नेणनि जी नुमाइश खे, सभु कंहिं त रखियो हूंदो नेणनि जी नुमाइश खे, हुन जे त अखियुनि मां को संसार ठहियो हूंदो। सभु कंहिं त रखियो हूंदो नेणनि जी नुमाइश खे, हुन जे त अखियुनि मां को संसार ठहियो हूंदो। वण वाव पखी पिंजरा भरिसां ई बदन हिन जो, वण वाव पखी पिंजरा भरिसां ई बदन हिन जो, गुलशन जो सॼो महवर गुलज़ार ठहियो हूंदो। वारीअ जे वजूदनि खे झंझोड़ भली केॾो, वारीअ जे वजूदनि खे झंझोड़ भली केॾो, दाणे जे सहीफ़े मां दिलदार ठहियो हूंदो। अखिड़ियुनि जे वसण ते ई ही राग ठहियो आहे। गुलज़ार साईं, अखिड़ियुनि जे वसण ते ई ही राग ठहियो आहे, तुंहिंजे ई गलनि भरिसां मल्हार ठहियो हूंदो। अखिड़ियुनि जे वसण ते ई, अखिड़ियुनि जे वसण ते ई ही राग ठहियो आहे, तुंहिंजे ई गलनि भरिसां मल्हार ठहियो हूंदो। मुहबत खे खणी बख में ख़ुदा ताला, मुहबत खे खणी बख में दुनिया में रखी हूंदई, महबूब मुसवर थी मैमार ठहियो हूंदो। मुंहिंजो बि तसव्वुर ही, मुंहिंजो बि तसव्वुर ही जोड़ुनि मां जुड़ियो आहे, मुंहिंजो बि तसव्वुर ही जोड़ुनि मां जुड़ियो आहे, को चवे वेठो बेकार ठहियो हूंदो। अगरि जे इजाज़त हुजे त पोइ हिकिड़ो उर्दू ॿुधायां, पंहिंजी शेर आहे, उर्दू कर। न अदावत से रफ़ाकत से हिफाजत से लिया जाए, न अदावत से रफ़ाकत से हिफाजत से लिया जाए, इस नादा की मोहब्बत को नफासत से लिया जाए।
نہ عداوت سے رفاقت سے حفاظت سے لیا جائے، اس ناداں کی محبت کو نفاست سے لیا جائے، کسی محبوب کی بہکی ہوئی باتوں کی طرح، کسی محبوب کی بہکی ہوئی باتوں کی طرح تیرے جسم کی لرزش کو رکابت سے لیا جائے۔ اس اڑان کی عکاسی کو اگر دیکھو تو صحیح، اس اڑان کی عکاسی کو اگر دیکھو تو صحیح، میرے محبوب کی چادر کو ثقافت سے لیا جائے۔ اس اڑان کی عکاسی کو اگر دیکھو تو صحیح، میرے محبوب کی چادر کو ثقافت سے لیا جائے۔ یہ نیک نیت انسان جہاں جس میں جو کہیں، یہ نیک نیت انسان جہاں جس میں جو کہیں، میرے میر کے لفظوں کو بغاوت سے لیا جائے۔ اس معشوق کی ہر بات پہ پیچیدہ نہ بنو، اس معشوق کی ہر بات پہ پیچیدہ نہ بنو، اس انداز بیاں کو تو سماعت سے لیا جائے، نہ عداوت سے رفاقت سے حفاظت سے لیا۔ مہربانی۔